राम राम सा, मैं आपने बैसाख रा महीना री अंधारी ग्यारस है, जिरो नाम वरुथनी एकादशी है, जिरी आपने मैं कथा सुणाऊं सा, जिको आप सुणो। पहला सतयुग रे मायने मानधाता नाम रा एक राजा हा। राजा हा जो नर्मदा नदी रे तट माथे तपस्या करन बैठगा। तपस्या करन बैठगा। राजा बड़ा सतवादी हा, भगवान रा भगत हा, ए नित नेम करता हा। जो राजा बठे जाय तपस्या करन ढूकगा। तपस्या करे तो तपस्या में लीन हैगा। बेने तो रात री दिन री ठा ईज कोनी पड़ती कि भाई कणे रात पड़ी है, कणे दिन उगो है। भूख री तिर री बेने मंछा ईज कोनी रहती। समाधि लागे, जो समाधि लागी बेने तो राजा ने व्रत की पूजा करना हो। जणे एक भालू आयो, भालू आयो, राजा ने अकेला कांकड़ रे मायने बठे देख्या, देख र वीने पग खाईगो। पगां ने खावण ढूकगा, खावण ढूकगा तो पग खाईगा दोनों ही। अब राजा री जो पल खुली, आगे देखे तो दोनों ही पग खायोड़ा, दोनों पग खायोड़ा। अब राजा बड़ा दुखी होगा कि अब मैं कीकर चालूं, अब काई करूं? जण भगवान ने प्रार्थना करी, विष्णु भगवान ने, कृष्ण भगवान ने याद करिया, हचा प्रार्थना करी, तो भगवान प्रगट हैगा। प्रगट हैगा जण राजा रे कने प्रसन्न हैगा। अब राजा प्रार्थना करन कह्यो, भगवान अब म्हारी काई हालत हैगी, अब मैं कीकर चालूं, कीकर फिरूं, कीकर काई करूं? जण भगवान है जिका एक एड़ी माया रूपी रो विमान भेजे, जो भेज्यो, जका रे मायने कह्यो, भाई, तू गोकुल मथुरा बरसाना बठे जा, जको उठे भक्ति करजे, अर भगवान ने प्रार्थना करजे, अर इग्यारस आवे, जिकनो व्रत करजे, जणा वरुथनी एकादशी रो व्रत करजे बठे, मथुरा गोकुल जायर, अर भगवान री प्रार्थना करे, जण थारो काम हे जाए। जण भगवान रे नाम रे मायने गोकुल में गया, गोकुल मथुरा जाय, अने राजा बड़ी तपस्या करी, अर भगवान ने पुकार करी। अने वरुथनी एकादशी आयो जिका रो व्रत करियो राजा। व्रत करियो जणे पाछो शरीर एड़ो ताजो बणगो, हाथ पग ही वेगा। अने शरीर मायने एक तो रियोड़ा तपस्या करियोड़ा भूखा तिरे रियोड़ा दुर्बल हैगा, जो कोई शरीर हष्ट पुष्ट बढ़िया वेगा। वो भगवान एकादशी माता टूटी। जण राजा वठूं नेम धार लियो कि मैं जीऊं जिते एकादशी रा व्रत करूं, अर उद्यापन करूं। राजा वठूं रवाना वे, अर आपरे गांव रे मायने आया। जण हेंगी खुशियां मनाई, हगळे राजी विया, अर वरुथनी एकादशी रा व्रत करिया। वरुथनी एकादशी रा व्रत झेलिया पछे वो राजा जीवन भर व्रत करिया ही गया, इग्यारस रा उद्यापन ही कर लिया, सुख रे मायने जीवन व्यतीत करी। राजा रे पुत्र संतान कोनी हो, एकादशी री कृपा पुत्र संतान ही वेगा, ए सुख में जीवन व्यतीत करिए, ए सुख रे मायने जीवन विमान में बैठ, ए स्वर्ग लोक रे मायने गया, पुत्र हो जको राजपाट करियो। इति श्री वरुथनी एकादशी भगवान की जय हो। आप रे शरणे बैठा बाप जी हो, आप ही हो। आशा बाड़ी, आशा बाड़ी जिम बैठी कन्या कंवारी, कन्या कंवारी काई करे, बिनाई जी, विश्राम जी, पाणी पंथवा जी, राज दामोदर आठूं भार। 15 तिथि 12 महीना सती जती सबरी बाड़ी पूजे। अर बाड़ी पूजे अन्न धन लक्ष्मी आवे, उठो बायां उठो, थाने देव बिनाई टूठो। जाडी रोटी गुड़ री डली, बिनाई पूरे सबकी मन की रली। तपस्या तपस्या रो फल वेजो, म्हाने कहानी कथा करां, धर्म पुण्य करां, जिका रो फल वेजो। जो नाव घड़ता बढ़ता लप्या तप्या थारा नाव ले लिया। हाँ।